ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग सोहेल खान यजदानी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह प्रदेश म जमीन के सीमांकन, नामांतरण अउ बंटवारा के मामला मन ल तेजी ले निपटाए खातिर सरलग शिविर लगाए के दीन निर्देश। प्रदेश के जम्मो राजस्व अउ तहसील कार्यालय मन म अनुसूचित जाति अउ जनजाति के अंग्रेजी म अधिसूचित जाति के नांव के सूची लगाए जाही। अउ प्रधानमंत्री ह काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म करही अपन विचार साझा। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेश म जमीन के सीमांकन, नामांतरण अउ बंटवारा के मामला मन ल तेजी ले निपटाए खातिर सरलग शिविर लगाए के निर्देश दीन हे। ए संबंध म मुख्यमंत्री ह अधिकारी मन के बइठका लेके आने-आने विभाग मन के कार्य के समीक्षा करीन। इही दौरान श्री बघेल ह स्कूल मन म बनइया अस्थायी जाति प्रमाण पत्र मन के बारे म घलो जानकारी लीन। ओमन राजस्व विभाग के अधिकारी मन ल निर्देश दीन कि अस्थायी जाति प्रमाण पत्र मन ल तय करे गे समय सीमा के भीतर स्थायी करे के व्यवस्था करे जाए। मुख्यमंत्री ह अधिकारी मन ल राशन कार्ड बने के बाद भी एमा छूटे लोगन मन के नांव जोड़े खातिर अउ नवा राशन कार्ड बनाए खातिर निर्देश दीन। प्रदेश के जम्मो राजस्व अउ तहसील कार्यालय मन म राज्य के प्रकाशित अनुसूचित जाति अउ जनजाति के अंग्रेजी म अधिसूचित जाति नांव मन के सूची जरूरी रूप ले चिपकाए जाही, जेखर ले आवेदनकर्ता अउ आमजन मन ल एला लेके होवइया भ्रांति खतम हो सकय। एखर बर जम्मो अनुविभागीय अधिकारी अउ तहसीलदार मन ल सामान्य प्रशासन विभाग डहार ले निर्देश दे गे हवय, जेमा केहे गे हवय कि अनुसूचित जाति अउ जनजाति वर्ग मन के मनखे मन ल जारी होवइया जाति प्रमाण पत्र मन म भारत सरकार डहार ले प्रकाशित छत्तीसगढ़ राज्य के अंग्रेजी म अधिसूचित जाति के उल्लेख करे जाही। प्रदेशव्यापी भेंट मुलाकात कार्यक्रम के दौरान मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज कोंडागांव म सी मार्ट के उद्घाटन करीन। ए मार्ट म बिहान के तहत माईलोगिन मन डहार ले बनइया आने-आने उत्पाद मन के संगे-संग कोदो कुटकी जइसन लोकल उत्पाद के बिक्री घलो करे जाही। ए मउका म मुख्यमंत्री के उपस्थिति म कोंडागांव जिला प्रशासन अउ नेचर एस्केप के बीच बांस ले आने-आने सामग्री बनाए खातिर आर्टिजन रिसोर्स सेंटर बनाए खातिर अउ उपयोगी शिल्प वाला कलाकृति बनाए खातिर प्रशिक्षण दे बर समझौता पत्र म हस्ताक्षर घलो होइस। प्रवास के दौरान मुख्यमंत्री ह केशकाल विधानसभा स्थित बड़े डोंगर के विकास खातिर अब्बड़ अकन घोषणा घलो करीन हे, जउन म प्राथमिक स्वास्थ्य केंद्र ल सामुदायिक स्वास्थ्य केंद्र बनाए खातिर, जिला सहकारी बैंक के शाखा खोले जाए अउ फरगांव के कोनगुड़ म स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम स्कूल खोले जाना शामिल हवय। एखर पहिली मुख्यमंत्री ह काली कोंडागांव में राखे गे आदिवासी समाज सम्मेलन म शामिल होए रिहीन। ए मउका म ओमन कोंडागांव म आदिवासी विश्राम गृह, कोल्ड स्टोरेज, आदिवासी वाद्ययंत्र निर्माण केंद्र अउ नशा मुक्ति केंद्र बनाए के घोषणा घलो करीन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन कि बस्तर बदलत हवय अउ विकास के गति पहिली ले तेज होए हवय। ओमन किहीन कि बस्तर म बैंक मन के मांग बाढ़े हवय, जउन ह बड़ सुग्घर संकेत हवय। श्री बघेल ह दावा करीन कि राज्य सरकार बस्तर क्षेत्र म विश्वास, विकास अउ सुरक्षा खातिर प्राथमिकता के संग काम करत हवय, जेखर ले माओवादी मन पाछू हटत हवय। ए बात मुख्यमंत्री ह अपन कोंडागांव प्रवास के दौरान एक ठिन पत्रकार वार्ता म किहीन। ओमन किहीन कि आदिवासी मन ल वन संसाधन के फायदा अउ वनाधिकार पट्टा दे जावत हे। मुख्यमंत्री ह यहू बात किहीन कि बस्तर क्षेत्र म जादा ले जादा फलदार पौधा लगाए जाही अउ संगे-संग फलदार पेड़ मन के कटाई घलो रोके जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म अपन विचार साझा करही। ए कार्यक्रम के प्रसारण आकाशवाणी अउ दूरदर्शन के जम्मो चैनल ले करे जाही। ए प्रसारण आकाशवाणी समाचार के website, News on AIR mobile app, Akashvani, Doordarshan, प्रधानमंत्री कार्यालय अउ सूचना प्रसारण मंत्रालय के यूट्यूब के चैनल म देखे सुने जा सकही। प्रधानमंत्री ह किहीन कि ओमन ल मन की बात कार्यक्रम खातिर अब्बड़ अकन सुझाव मिले हवय। ओमन ए बात म घलो खुशी जतावत किहीन कि कार्यक्रम बर बड़ संख्या म युवा मन घलो अपन विचार साझा करे हवय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हवव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन, छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। आवव, अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। आत्मनिर्भर भारत समिट म छत्तीसगढ़ ल डिजिटल गवर्नेंस खातिर एलेट्स इनोवेशन अवार्ड ले सम्मानित करे हे। नई दिल्ली म आयोजित समारोह म समाज कल्याण विभाग ल ए डहार एनजीओ पंजीकरण ल कंप्यूटरीकृत करे अउ मान्यता अउ अनुदान के प्रक्रिया ऑनलाइन करे खातिर दे गे हवय। एलेट्स टेक्नो इंडिया के सीईओ डॉक्टर रवि गुप्ता ह ए अवार्ड राज्य के समाज कल्याण विभाग के संचालक पी दयानंद ल प्रदान करीन। मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ समाज कल्याण मंत्री अनिला भेंड़िया ह ए उपलब्धि म समाज कल्याण विभाग ल अपन शुभकामना दीन हवय। बीजापुर जिला म सुरक्षा बल मन ह चार झिन जन मिलिशिया सदस्य मन ल गिरफ्तार करे हे। एखर पास ले टिफिन बम, आईईडी अउ डेटोनेटर समेत आने-आने सामान बरामद करे गे हवय। माओवादी विरोधी अभियान के तहत डीआरजी अउ केंद्रीय रिजर्व पुलिस बल के संयुक्त टीम बेलनार डहार सर्चिंग खातिर निकले रिहीस। इही दौरान सुरक्षा बल मन ल देख के कुछु संदिग्ध लोगन मन ह भागे के कोशिश करीन, जेकर बाद सुरक्षा बल मन ह इलाका म घेराबंदी कर ओमन ल गिरफ्तार कर लीन। विश्वविद्यालय अनुदान आयोग ह देश भर म जम्मो स्नातक पाठ्यक्रम मन म दाखिला खातिर संयुक्त परीक्षा के आवेदन जमा करे के आखिरी तारीख 22 मई ले बढ़ा के 31 मई कर दे हवय। यूजीसी के अध्यक्ष प्रोफेसर एम जगदीश कुमार ह किहीन कि ए निर्णय छात्र मन ले मिले निवेदन के बाद ले गे हवय। 3.5 घंटा के कंप्यूटर आधारित प्रवेश परीक्षा दू ठिन पाली म ले जाही। सुनइया मन ल बता दन कि आकाशवाणी समाचार डहार ले काली संझा 6 बजकर 30 मिनट म जिले के चिट्ठी कार्यक्रम के प्रसारण करे जाही। ए कार्यक्रम आकाशवाणी के रायपुर केंद्र डहार ले प्रसारित होही, जेला जम्मो केंद्र मन म एके संघरा रिले करे जाही। ए बखत के अंक म नारायणपुर जिला के गतिविधि मन के बारे म जानकारी दे जाही। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय म आधारित हमर साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों म हा ए बखत जांजगीर चांपा जिला के बहेराडीह गांव म खेती करे खातिर नवाचार ल बढ़ावा दे बर स्थापित करे गे किसान स्कूल उपर केंद्रित रइही। ए कार्यक्रम के तहत बहेराडीह गांव म आने-आने किसान मन के संग मिलजुल के ए स्कूल के स्थापना करइया प्रगतिशील किसान दीनदयाल यादव डहार ले ले गिस भेंटवार्ता के प्रसारण करे जाही। एखर प्रसारण आकाशवाणी के रईपुर केंद्र डहार ले काली बिहिनिया 9 बजकर 30 मिनट म करे जाही, जेला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र मन म एके संघरे रिले करे जाही। आवव अब सुनथन मौसम के हाल। प्रदेश म काली एक दू जगह म गरज चमक के संग अंधड़ चले के चेतावनी दे गे हवय। संगे संग कुछ जगह मन म हल्का वर्षा होय अउ गरज चमक के संग बूंदाबांदी होय के संभावना हवय। मौसम विभाग के अनुसार एक ऊपरी हवा के चक्रीय चक्रवाती घेरा उत्तर ओडिशा के ऊपर सक्रिय हवय अउ राज्य म उत्तर पश्चिम डहार ले हवा आवत हवय, जेखर असर ले राज्य के मौसम म बदलाव देखे जावत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री ह प्रदेश म जमीन के सीमांकन, नामांतरण अउ बंटवारा के मामला मन ल तेजी ले निपटाय खातिर सरलग शिविर लगाय के दीन निर्देश। प्रदेश के जम्मो राजस्व अउ तहसील कार्यालय मन म अनुसूचित जाति अउ जनजाति के अंग्रेजी म अधिसूचित जाति के नांव के सूची लगाय जाही। अउ प्रधानमंत्री ह काली बिहिनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म करही अपन विचार साझा। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।